क्या काने छो बेटी? माँ के की भेला, क्या काने छो? माँ आइयो। बोला ने, की भेला बेटी? केना रहबौ के? तू चुप ने है, क्या काने छो दुल्हन? अखनी हम जे ने दुल्हन, तू क्या काने छो? जैसा मीपा हाँ, बोलो ने। 12 बरस से तू नहीं काने है, तोरा कहै छ ने, तू बोला ने, की भेला तोरा? तराज बांधलियै। हाँ। आय सामी खिमाज। की तोरा कहलका, के कहलका, तू हमरा कह ने। पापी। हे हे, नहीं कानिए, तोरा कहै छ ने दुल्हन। नगरी के माँ बहन द्वार पर आबि के बैठल। तू चुप रह बेटी, हम मदर जी से पूछ रहल छी बेटी। केना सामी कया गते पाई के? हे हे, तू नहीं हो दुल्हन, चुप हे हे। हे हे दुल्हन, चुप, तू नहीं काने बेटी। ए के धर्म का रहते के दुलारिया, बार बार गए जनमा के भैया। हई चतुरार के गोपी के पुराना तू चुप नहीं, तू क्या कहने छे बेटी? तू चुप नहीं। हे हे, तोरा कहै छै नहीं खानी हे दुल्ही। आगे विधना गली खलका दुलारिया, ए यो मेरिया देवे के कारतई, मेटी दे तई गे दुनिया के सारा संसार। तोरा कहै छै बेटी, तू चुप रह, हम पूछै छियै मदर जी से। तोरा कहै छै बेटी, तू चुप रह, तू नहीं मानिए। हे हे ए। तू चुप रह। ए बेटी, तू नहीं काना। तू हम पूछै छियै मदर जी से कि मदर जी, की तू कहि देलहो हमरा पुतहु के? तू चुप रह, तोरा कहै छै बेटी, हम चुप ले, तू नहीं कानिए, हम जे नहीं। कोपी नगरी के माँ बहन द्वार पर आबि के बैठल छै माँ। नहीं देबै, केकरो ना आगि देले देबै, तू चुप रह। आइ नहीं चलतै गे। ए हे, तू नहीं मानबहो, तू चुप ने, हम कहै छियै मदर जी के, हम पूछै छियै मदर जी से। ठीक तू छै। चुप रह। ए मदर जी। हाँ। मदर जी, की तू कहि देलहो हमरा पुतहु के जे हमर पुतहु एते कानै छै? तोरा पुतोह के हमे की कहलियै? जब तक कुछ कहलहो ने, तऽ हमर पुतहु किया एते कानै छै मदर जी? तोहर पुतोह वो एनी काने छौ बेफालतू के। एक बात सुन ले मदर। हाँ। गाम के के मरर भए गेल हो लेकिन ज्ञान नहीं भेलो। ज्ञान में छै तेते लोग मरर केना बनेलकै? एगो बात कहै छियै मरर जी। हाँ। ए हो मरर जी, इलेक्शन में धपधप में मुखिया बना दे छै बेटा, लेकिन जनता के बाद में असर आबै छै कि बुढ़वा के आदमी के मुखिया बना दे छै। आखिर मुखिया तऽ है छै कि नहि? लो ने, तोरा तऽ मरर बना देलकै गाम के लोग, लेकिन तू मरर के लायक नहीं छहो। तऽ तोरे कहने से मरर के लायक नहि छियै? मरर जी, तू एकोटा बात सत्य बोलहो ये। तोरा कहले कि हमरा पुतोह के तू देख लिहो मरर जी, जे बात करना है तो हमरा से करी हो। हे गे बड़की माय, तू पुतोह के तभी देखैयो नहि देल, नहि देलको यार। मरर जी एक आ बात झूठो सत्य के उठा उठा पटकै छौ। एने सुन ने। हाँ। ए हो तोहरे जे घर में न बाबुआ, बेटिया हो तहुआ होइता। उ सबके घर में छै, केकरा घर में नहि छै बेटी पुतोह? ऐ तमारर बेटिया हो हे। मरर जी, हाँ। तोरा घर में बेटी पुतोह नहीं छौ। उ सबके घर में छै बेटी पुतोह, केकरा घर में नहि छै बेटी पुतोह? तू जे केकरो डायरेक्ट कह देबो कि तोहर घर वाला के आए मुख में अग्नि दान करेबो, बोलो औरत तोरा की से करता? अच्छा हे के बड़की माय, हाँ मरर जी। ओकर स्वामी मर गेलै तऽ लोग ओकरा की कहतै? नहि मरलै तोरा 100 बेर कहलियै रे मरर जी, जे बात करना है तो हमरा हे गे, आँखि की देखबै छी गे? हे गे बड़की माय, बूढ़ो समझ के छोड़ि रहल छौ तऽ की तो आँखि देखेबी गे? मरर जी, आँय? की तू बोले ले चाहे छौ? तोरे सनक राति कगो बुढ़िया रे, ओ एना आँखि देखबै रे, तोहं देखबै छी। बेटा आँय? कोई सुनो ने, कोई भी चीज सिस्टम से होइए बेटा। तऽ सिस्टम से होइ छै तऽ तोरो सिस्टम कोई से होइ सिस्टम छौ। नहि, तोहर बेटा मर गेलो तऽ मर गेलो। अच्छा एक बात पूछै छियौ? हाँ। पुतोह के देखलहो तू? पुतोह के देखेबही तब ने देखबै। ठीक छै मरर जी, जल्दी देख ले। ठीके छै, देखा। एगे ननकी, एगे दुल्हन के देखा दे मरर जी के। बड़ देखबै छियौ। आय रे बाहे हो, हे छोरी के माथा खराब छै। बड़ काली देखबै ले। तू हमरे देखेबही कि दुल्हन के देखेबही? ओ दुल्हन के गे। अच्छा ले दुल्हन के देखबै छियौ। ए मरर जी, हाँ। देखलो पुतोह के? बारे पुतोह तऽ बड़ा बढ़िया छै बड़की माय गे। ओ बाप, भूलि गेली गे की गे बुढ़िया? भूलि गेली? अब हे छोरा की बकबक करे लागले हो? भूलि न गेली? उ ठीके कहै छौ। कथी पूछी। भूल गेलियै रे? भूलि गेली? तू की कहै छियै ना, क्या बोले छी? भूलि न गेली? हमे की भूल जेबै? मने एगो कते हो, एगो कसे हो। आब ला तू कहबी नहीं रे जे हे हे कम भेलो। एक बड़की माय। हाँ। मने मोटका मरर के देखा देली, पतरका मरर नहीं देखता है आय? अरे तोरा आँख में नहीं सुझै रहौ जे नहीं देखली। हे हो बाप हो, देखलकै एकरा, हमे केना देख लेबै? एते गोरे के पूछी त इहो सब कोई नहीं देखलकै। हे गे, उ ठीके कहै छौ, तू तऽ हमरा नहि देखलियै, ओकरा नहि ने एने सुन ले, देखलियै। दही के गवाही चूड़ा नहीं बनिए, बुझलह ने? की? हे गे बड़की माय, एतेक लोग छै, कोई नहीं देखलकै, पूछी तू एकटा या के देखलकै? अच्छा एक बात पूछै छियौ? हां। प्रसाद नहीं ने छियै जे सबके कनी कनी देतौ? अरे अच्छा बड़की माय, एने सुन। हे गे, प्रसाद नहि छै तऽ मुँह देखा देबी तऽ मुँह नोचि लेतौ सब। मुँह आँय? तऽ नहि नोचल, टका छौ। टका नहि छै तऽ ओहिना रहै छियै। एगे ननकी, हे गे। ओ छोरा के देखा दही। आइ काल्हि जे छै ने, कैश के जमाना नहि छै, पैक के जमाना छै। पैक कए देबो, नंबर दए दही। एगे एगे, ए छोरी, हेगे दुल्हन के कहै छौ कि हमरे कहै छौ देखाबै लए? हेने सुनी, हेबे मुँह कर के देखा, हम ओने देखबै, हम ओहि बगल जा रहल छी। अच्छा हेगे, उ छोरा जेना कहै छौ तने से देखा दही। हाँ, तब ने पैसा देबो। देखली? ए हो बाबू, देखल के बकरा पूछे छै हमरा, वह सबसे न पूछबी के। हेगे, हे ई छोरा बहुत रार छै, एकरा देखा दही। हेने करके देखा, हेने करके। आहा, हे भगवान। देखली? ए हो मालिक हो, एक हेने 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 आ बुढ़िया। ओ, की कहै छै? एहो बाबू हो, हे गे, तू ही गेली देखे लगा? हे रे, नहीं, हमे नहीं गेलिए रहे, तोहर दादा गेलो रहे। वएह तऽ कहै छियौ, दादा गेलै, बड़का बुआ गेलो रहे। हाँ, बोल ने, की बात तू कहै छी? एहो बाबू हो, लागै छै दुनिया से छाँकि के लाबलकै। अही चलते तोरा नहीं देखाबे रहियो हम। हमे नजर लगा देलियौ। हे रे, डिठियाबै छी किया? एहो बाबू, हे गे, एतेक सुंदर पुतोह जे लाबली, कतऽ मिललो रह गे? तू एगो बात जानै छी बेटा? की? हे रे, पुतोह ओ ककर गड़बड़ होइ छै से जानै छी? केकर? जे कहै छै हमरा 5 लाख दे। एकरा मरी बुढ़िया, बड़ झूठ बोले छै। तू दहेज नहीं लेली? हमे 4 आना नहीं लेलिए रे, पुतोह टा खाली लाबलिए घर में। भक खेला करी बुढ़िया, नहीं तो। हे रे, हे हे रे छोरा, हे रे, मुंह संभाल के बोल, बुझली कि ना? हमे किया कहलिए, पहिले सुनबी तब ने। तू कहै छै दहेज नहीं लेलिए, आ दहेज ले ललका, कहै छै नहीं लेलिए। हे रे, तू जे हमरा खेलक नहीं कहली, तोरा सन हमरा सनक माय नहीं छौ तोरा। हे गे बड़की माय, तू दहेज लेली कि नहीं लेली से कह। एकोटा टका नहीं लेलिए रे। पकड़ा जेबी झूठ बोलबी ते। कथी में पकड़ेबै? दहेज ले लियो, 112 का कॉल करिए। 112 पर कॉल कर, तोरा बेहाटा सुझै छौ। हे गे बड़की माय, उ जे चारि चक्का रहो दुआर पर लागल, ककर छियै? उ दहेजे में ने देलिए देलको? हे रे, चारि चक्का जे हमरा दुआर पर छै, हे रे, बेटा पुतोह के चढ़ै ले देलकै। बेटा पुतोह के चढ़ल देलकै तऽ उ दहेज नहीं भेलै? नहीं रे, हम हे गे, अपना आर के दुनू गोरा गप करै छियै तऽ ई किया ढिढी ढिढी करै छै? हे रे, भांग और खेलिए रे? हे गे एगो बड़की बात माय। जानै छौ? हाँ। ई ठूसै कते के छै छौड़ा ई। हे गे बड़की माय। हाँ। ऐसा गप का छोड़, आगू की करबी से कर। की कहले? एगो बात सुनो दुल्ही, जा तू आराम करिहो, हम मरल बाबा से सारा बात कर ले छी दुल्ही। माजियो। की भेलो? आब छाती के सैन बर्दाश्त नहीं जेत माँ। एने सुनो ने दुल्ही, जा तू आराम करिहो। एगे ननकी, एगे दुल्हन के लेने जो, कोठी कन्हा पे गोली हेते खिला दिहे आ कनटा सेवा अच्छा, कर चलू, दिहे। चले जाइ छी। एगे ई छोरी तऽ हमरे कुछो कहे लागे छै। आबे तो ने खाली आराम करबै। ना, जो दुल्हन के लए के जो। अच्छा, जाइ छियौ। हे गे, तोरा दुल्हन के की भेलो गे? आ? की भेलो से भेज देली? हे हो बाबू। हाँ। ई मरर जी जे अचानक बात कहि देलकै। हाँ। हमरा दुल्हन के बीमार भए गेलै, हमर दुल्हन के बुखार लागि गेलै। बुखार लाग गेलो? हाँ। हमें दवाई बता दियो। से तू कहिया डॉक्टर भेलहिए? बड़की माय, हमर दवाई जे दुनिया में खेलके दुनिया से चलि गेलै, आब सोची जे हम कोन दवाई दै छियै। ओहन दवा हम नहि करवाबै छी। हे हो बाप, एके बेर में ठीक भए जेतौ गे। से कोन दवाई छियौ? अगिला साल जे मकई रोपलिए रहे, एतबा फेर आरो बचले छै, ओहि में से एतबा निकालि लिहे, उड़िया पोटास मिला दिया, सैन दिया, एक मुट्ठी खिला दिया। बड़की माय, जे खलको एक टाइम सुततो तऽ सुतले रह जेतै, कथी ले उठतै? सुनलहक? एकर गप सुनक, दोसर के घर के गिलावा करे में दोसर के नहीं ए बड़ा नीक देखा लागै छै। एक एने सुन ने। हाँ। तऽ वही फेराडन के 3 टा गुल्ली बनेबै। एगो तू खइहे। नहीं रे। तऽ? एगो एहि दुल्हन के देबै। हाँ। एगो संग में लेने जेबै, ओहो दुल्हन के देबै। ओकर मोन खराब छ? नहीं छै खराब तऽ की हेतै? कभी खाय ला मन नहीं खराब हेतौ। ओहो, अच्छा, ऐसा गप के छोड़ बड़की माय। हाँ। ई बता कि भोज दबी कि नहीं दबी? बेटा, एक बात कहै छियौ बाबू। हाँ। हमरा केओ गार्जियन नहीं है बेटा। गार्जियन नहीं छै तऽ तू गार्जियन ले ले, लेकिन ए भरल सभा में बड़की माय कह दे कि क्या साँझ भोज देबी। मरर जी बात के नहीं मानबो बेटा? हे देखो, तोर बेटा मरि गेलो ने गे। एने सुनो मरर जी। हाँ। हमरा 5 रोज के मोहलत दिए पड़ता बेटा। तू 5 रोज के बदला 10 रोज ले ले, लेकिन बड़की माय भरल सभा में कह दे कि क्या साँझ भोज करबी। मरर जी, बहुत करबो तो 3 साँझ भोज देबो बेटा। 3 साँझ दे देबी? हाँ बेटा। तब तो ठीक छौ। अच्छा बड़की माय, पहलुक साँझ की देबी? बेटा, पहलुक साँझ दाल भात तरकारी दे देबो बेटा। दालि भात तरकारी? हाँ बाबू। आ दोसर साँझ? आ दोसर साँझ में बेटा घूम घुमौआ। आ तेसर साँझ? आ तेसर साँझ में बेटा हे गे। हाँ। ओ भाई बुढ़िया घुमा घुमा बोले छे। दोसर साँझ की कहली गे? घूम घुमौआ देबो बेटा। घूम घुमौआ की होइ छै? गाम गाम खाइ छौ पता नहीं लागे ओहो छौ। घुमा घुमा जे बनबै छै गे? हाँ बेटा। ओहो ओकरा तऽ जिलेबी कहै छै की? हाँ जिलेबी पूरी देबो बेटा। अच्छा अच्छा जिलेबी पूरी। आ तेसर साँझ गे? आ तेसर साँझ में बेटा उजरा या करिया देबो। उजरा या करिया? हाँ। ई बुढ़िया घुमा घुमा बोले छै, बुझे छै बेसी खेतै। नहीं हो तो एक बेर कहलियो ने जे गामे गाम खाइ छौ नहीं जाने। हे गे बड़की माय। हाँ। अच्छा अच्छा गोलका गोलका गे? हाँ बेटा। ओहो ललका करिया गे? हाँ बेटा। हे गे ओकरा तऽ रसगुल्ला कहै छै गे? हाँ बेटा। ओहो रसगुल्ला के भोज करबी? रसगुल्ला के भोज देबो बेटा। अरे तोरी के बड़की माय में तऽ हिम्मत छै। अच्छा एगो बात हमरो राख ले। बोलो ने। बड़की माय। हाँ बेटा। कहियो भूलल भटकल घुमैयो के वास्ते एक गाँव में भी ना। हाँ। अबरी तऽ 2 गो फायर भेलो। बड़की माय ते अगर उ चीज नहीं करबी तऽ 5 गो फायर हेतो। बेटा तू बोलो ने। हमार बात राखबी तबे कहबो। बोलो। राख लेबी ना? हाँ हो। ना राखबी तबे हम कहबो, नहीं तऽ नहीं जब कहबो। तू हमरा से भोज करा रहल छो बेटा तो जे जे कहबो सब मानबै बाबू। हे गई बड़की माय। हाँ बाबू। जय दिन दाल भात तरकारी के भोज करिए। हाँ। अच्छा वह दिन पापड़ देबी ने? हाँ बेटा। आई गाम के मर महिला जे खेतो पापड़, पापड़ के तोड़िए ने, पापड़ के सौसे सौसे रह दिया, जे रात का फायर कल के ओहो खेतो तो फायर करना भूल जेते। ठीक छै बेटा। एक बड़की में नाम भए जेतो, कहलकै कि हमरा गाम में सौसे सौसे पापड़ खेलेलकै रहे। ठीक छै बाबू। आ बड़की में रिकॉर्ड भए रहल छै, नेट पर जेते। ठीके छै बेटा। हाँ तो सौसे सौसे पापड़ देबी, एहि गाम के माँ बहन सब खेतै ने, कहते आहा बड़की माय के भोज बराबर यहाँ रे, सौसे सौसे पापड़ देलकै रहे, कुछ खेतो कुछ लए जेतो। ठीके छै बेटा, सौसे सौसे पापड़ देबो। देबी कि ना? हाँ बाबू। अच्छा बड़की में हमरा ई कह देख हम क्या दिन में आबि जेबो? बेटा आज के 5वां दिन तू हमरा कर मुंह धोले धोले चली हो बाबू। हमें उ करची वाला आदत में नहीं करे छियै। तब जाय शहर के करे छो हो। नहीं कि हमें गुल से धोए छियै। ठीक छै बाबू। हाथ में गुल ले ले, रगड़ ले, रगड़ ले, रगड़ ले, तोरा रगड़े ले चलि एबो। अच्छा ठीके छै बेटा। हाँ तो हमें जाइयो ना। ठीक छै जाइयो बाबू। जल्दी जो व्यवस्था कर, हम 5वां दिन तोरे द्वार पर छियो। ठीके छै बेटा। हाँ ठीक छै बड़की माय जो। हे श्रोता समाज, आज देखियो ई पोपीपुर नंदग्राम के दुनू मरर आबि के हमरा जोर जबरदस्ती भोज गछा लेलकै ये। से नहीं ते आइ साखी राखै छै बाबा धर्मराज के आ घर के देवी कहिन के कि गे माता तू सहाय रही हमरा बेटा पा, ताकि एहि पोपीपुर नंदग्राम के सर समाज के मुंह में ताला लागि जेतै। आ आगे तो हरे सु मेरा का गहिला घर के देवी जगदम्बा भवानी, घर के देवी जगदम्बा गे भवानी माँ, रही है माता गे बेटी के पारसा सहानी। कार के गे देवी भवानी, माता गे जगदम्बा भवानी गे, रही है माता गे बुढ़िया के गे उपार बगे सहाय। तोहरे गेसु मेरा के भवानी गे, हो जहाना कछबे गईली, आई है माता दी गे दुरबल पारसा। मरी के माता हो जहाँ में अछबे के कैलियै किया गे माता राम किया हो विधाता या त तो रे सुमर का हो बाबू हो जहाँ मैं गा सोने हो जी अत तो रे सुमर का ये बाबू सबा हो जहाँ मैं गा सोने हो जी धूप दीप यही न माता राम टूटक के जरा जरा बेग गई लई अत जारी ये मुझे लई माता हमरो बेहा आता न हो जी अत जारी ये मुझे लई विधाता हमरो हो आता न हो जी लाइक निरंजन गुरु गोरखनाथ की। हेलो हेलो छे हेलो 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 श्रोता भगवान हो। हे ये माँ बाबू साहब श्रोता भगवान 12 बरस पर लोट बनवासी तपसी केंदली से लौट जन्म भूमि के।